हेलो, नमस्कार। मैं श्री शिव मुनि भारती, ग्राम पोस्ट श्रीनगर, भाया रेवती, डिस्ट्रिक्ट बलिया के वासी हूँ। मैं आप सबके सामने एक टूटे फूटे शब्द में एक बिरहा का प्रस्तुति देने जा रहे हैं। यदि इसमें कोई त्रुटि हो तो आप लोग हमें क्षमा करने का कृपा प्रदान कीजिएगा। अधिकारी बनल बा हो सत्ताधारी बनल बा, अधिकारी बनल बा हो सत्ताधारी बनल बा, टीचर प्रोफेसर डॉक्टर है लोगवा बड़का अत्याचारी बनल बा। अधिकारी बनल बा हो सत्ताधारी बनल बा, अधिकारी बनल बा हो सत्ताधारी बनल बा, टीचर प्रोफेसर डॉक्टर है लोगवा बड़का अत्याचारी बनल बा। प्राथमिक मिडिल हाई स्कूल सरकारी में ना होला पढ़ाई, प्राथमिक मिडिल हाई स्कूल सरकारी में ना होला पढ़ाई, सब लोगवा अपना बचवन के प्राइवेट में देले नाम लिखवाई, सब लोगवा अपना बचवन के प्राइवेट में नाम देले लिखवाई। स्कूल फीस एडमिशन फीस चार्ज औकात से अधिक देले बा लोग बढ़ाई। अरे ऐसने लोगवा बचवन खातिर, अरे ऐसने लोगवा बचवन खातिर बड़का बड़ सदाचारी बनल बा। ऐसने लोगवा बचवन खातिर बड़का बड़ सदाचारी बनल बा। यारों देशवा में बड़का भारी अत्याचारी बढ़ल बा। यारों देशवा में बड़का भारी अत्याचारी बढ़ल बा। सरकारी हॉस्पिटल में इलाज न होला, होला बड़ा गद्दारी। सरकारी हॉस्पिटल में इलाज न होला, होला बड़ा गद्दारी। डॉक्टर कहे नर्सिंग होम में चलो वहाँ व्यवस्था बस सारी। डॉक्टर कहे नर्सिंग होम में चलो वहाँ व्यवस्था बस सारी। पूरा शरीर के चेकअप कई के अरे भगा दे सारा शरीर के बीमारी। ऐसने लोगवा हमनी के, ऐसने लोगवा हमनी के देशवा में अधिकारी बनल बा। ऐसने लोगवा हमनी के देशवा में अधिकारी बनल बा। वोट के समय में उम्मीदवार लोग आपन प्रचारक उतारे, वोट के समय में उम्मीदवार लोग आपन प्रचारक उतारे। गली गली में गाड़ी घुमावे, घूमेले सगरे द्वारे द्वारे। गली गली में गाड़ी घुमावेले, घूमेले सगरे द्वारे द्वारे। अरे हाथ जोड़ी के ये भैया, अरे हाथ जोड़ी के ये भैया, नेताजी बनावटी मुस्कान उतारे। ऐसने लोगवा हमनी के, अरे हाथ जोड़ी के ये भैया, नेताजी बनावटी मुस्कान उतारे। ऐसने लोगवा हमनी के देशवा में सत्ताधारी बनल बा। ऐसने लोगवा हमनी के देशवा में सत्ताधारी बनल बा। अरे सत्ताधारी बनल बा हो बड़का विश्वघातिक बनल बा। ऐसने लोगवा हमनी के देशवा में अत्याचारी बनल बा। वोट लेके चल जाले, जाके अपना सीट से विजयी हो जाले। वोट लेके चल जाले, जाके अपना सीट से विजयी हो जाले। फील्ड में कहियो घूमे ना अइले, हमनी के जाके भुला ले। फील्ड में कहियो घूमे न आवस, हमनी के जाके भुला ले। बाई चांस कहीं देखा हो जाला, बाई चांस कहीं देखा हो जाला, मुँह में पान मसाला बिराजे, चले ले टेरी मट का झाड़ी। ऐसने लोगवा हमनी के देशवा के सत्ताधारी बनल बा। बाई चांस कहीं देखा हो जाला, अरे चले ले टेरी मट का झाड़ी। ऐसने लोगवा हमनी के देशवा में सत्ताधारी बनल बा। अरे सत्ताधारी बनल बा हो ब्रह्मचारी बनल बा।
सत्ताधारी बनल बा हो ब्रह्मचारी बनल बा। ऐसने लोगवा हमनी के देशवा में अत्याचारी बनल बा। ऐसने लोगवा हमनी के देशवा में दुर्विचारी बनल बा। सरकारी विभाग में नौकरी ना होला, देश में बहुत बाटे बेकारी। सरकारी विभाग में नौकरी ना होला, देश में बहुत बाटे बेकारी। पढ़ लिख के सारे बचवा घूमेल बन के अनाड़ी। पढ़ लिख के सारे बचवा घूमेल बन के अनाड़ी। अगर कहीं वैकेंसी आवे जाई परीक्षा बचवा देत बाड़े। अगर कहीं वैकेंसी आवे जाई परीक्षा बचवा देत बाड़े। सुने में आवे परीक्षा लीक हो गईल बा, बचवा बड़ा डेराले। सुने में आवे परीक्षा लीक हो गईल बा, बचवा बड़ा डेराले। और यह बतिया के सुन के बचवा लोग, और यह बतिया के सुन के बचवा लोग दिले अनशन के झंडा गाड़ी, बचवा का करे। और यह बतिया के सुन के बचवा लोग दिलालो अनशन के झंडा गाड़ी, बचवा का करे। सब बचवान के लाचारी घेर ले बा, बचवा का करे। सब बचवान के लाचारी घेर ले बा। और लाचारी घेर ले बा हो बड़ा बेचारी घेर ले बा। लाचारी घेर ले बा हो बड़ा बेकारी घेर ले बा। बचवा का करे सब बचवन के लाचारी घेर ले बा। आँख में आंसू भर के ई बतिया कहस बाबा सन्यासी। आँख में आंसू भर के ई बतिया कहस बाबा सन्यासी। आरे टीचर डॉक्टर सत्ताधारी लोग कुछ छोड़ले नहीं खेलो बाकी। टीचर डॉक्टर सत्ताधारी लोग कुछ छोड़ले नहीं खेलो बाकी। आरे ऐसने लोगवा हमनी के देशवा में, आरे ऐसने लोगवा हमनी के देशवा में बड़का बड़ पुजारी बनल बा। ऐसने लोगवा हमनी के देशवा में अत्याचारी बनल बा। अत्याचारी बनल बा हो दुराचारी बनल बा। अत्याचारी बनल बा हो बेविचारी बनल बा। ऐसने लोगवा हमनी के देशवा में सत्ताधारी बनल बा।